नजरिया मेहंदिया बजरिया कौन टेम्पू वाला से लड़ल नजरिया मेहंदिया बजरिया जी स्टार म्यूजिक अर्बन सीखे सिलाई गइलुए ननदु अरवल बजरिया में सीखे सिलाई गइलुए ननदु अरवल बजरिया में कौन टेम्पू वाला से लड़ल नजरिया मेहंदिया बजरिया में कौन टेम्पू वाला से लड़ल नजरिया पहले जा बजरिया में सीखे सिलाई गइलुए ननदु अरवल बजरिया में सीखे सिलाई गइलुए ननदु अरवल बजरिया में कौन टेम्पू वाला से लड़ल नजरिया मेहंदिया बजरिया में कौन टेम्पू वाला से लड़ल नजरिया पहले जा बजरिया में नजरिया मेहंदिया बजरिया कौन टेम्पू वाला से लड़ल नजरिया मेहंदिया बजरिया सीखे खातिर गइल रहलू अरवल शहर हो चाट छोला खात रहलू जाई के होटल हो सीखे खातिर गइल रहलू अरवल शहर हो चाट छोला खात रहलू बैठ के होटल हो बैठल रहलू टेम्पू पर ननदु गहड़ गइलू दहरिया में बैठल रहलू टेम्पू पर ननदु गहड़ गइलू दहरिया में कौन टेम्पू वाला से लड़ल नजरिया मेहंदिया बजरिया में कौन टेम्पू वाला से लड़ल नजरिया पहली जा बजरिया में मिक्स बाय मनोज माही हमरा से कइले बाड़ू तू बड़ा चीटिन हो राइटर पप्पू संगे चले तोहरा सीटिंग हो चले तोहरा सीटिंग हो हमरा से कइले बाड़ू तू बड़ा चीटिंग हो सुमित जय किशोर संगे चले तोहरा सीटिंग हो सूरज से तू कइलू खेला हमरा के डललू झमेला में सूरज से तू कइलू खेला हमरा के डललू झमेला में कौन टेम्पू वाला से लड़ल नजरिया मेहंदिया बजरिया में कौन टेम्पू वाला से लड़ल नजरिया पहले जा बजरिया में सीखे सिलाई गइलुए ननदु अरवल बजरिया में सीखे सिलाई गइलुए ननदु अरवल बजरिया में कौन टेम्पू वाला से लड़ल नजरिया मेहंदिया बजरिया में कौन टेम्पू वाला से लड़ल नजरिया पहले जा बजरिया में।